अस्सलाम वालेकुम नाजरीन, कल्याण न्यूज़ में भलीकार माया हमीदा अंजुम। नाजरीन, ठेकेदार एसोसिएशन ज़िले दादू के अगवाणनि गुलाम मुर्तज़ा कंबराणी, खलीलुर रहमान शेख, शहजाद भंड, रफ़ीक अहमद मीराणी, अहमद मल्ला, अदील दावच ऐं ॿियनि दादू प्रेस क्लब में हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त दादू ज़िले में अटकल 400 तरक़ियाती स्कीमनि जे लाइ आयल बजट डीसी दादू रोके छॾी आहे, जंहिं सबबि स्कीमूं रोलड़े जो शिकार आहिनि। हिननि चयो त पब्लिक हेल्थ खाते, डिस्ट्रिक्ट हाईवेज़, एजुकेशन वर्क्स एंड सर्विसेज खातनि जे स्कीमनि जो कमु रोलड़े जो शिकार हुजण करे दादू ज़िले जो अवाम सख़्तु मुतासिर थी रहियो आहे। दादू ज़िले जे 4 तालुक़नि में तरक़ियाती कम रोकियल आहिनि। फिनांस खाते दादू ज़िले लाइ फंड्स जारी कया आहिनि ऐं असीं प्रोफेशनल ठेकेदार आहियूं। हिन प्रेस कॉन्फ्रेंस में वाज़े कयूं था त असां एडवांस अदायगियुनि जे हक़ में न आहियूं। जेकॾहिं मथे ज़िक्र कयल खातनि जे ज़िले अमलदारनि कंहिं बि ठेकेदार खे तरक़ियाती स्कीमनि में कम लाइ एडवांस अदायगी कई आहे त उहो अमल ग़लति आहे। असां सिंध जे वॾे वज़ीर, चीफ सेक्रेटरी सिंध ऐं आला अख़्तियारनि खां मुतालबो था करियूं त आयल फंड ठेकेदारनि खे जल्द जारी कया वञनि।